तो ये दे संगवारी हो, मड़वा के नीचे में आज अक्ती के दिन हे, त ये मन ह दोनों भाई बहिनी खिलौना खेलत हेवय। क्या सब्जी बना रहे हो? आता है, वो भाजी बनाथे, परी आलू बनाथे, है ना? चलो, ये तो करो, ये तो मत है। करसी में पानी भरा गे, तेला देखा। हाँ, ये दे मन के करसी, दोनों झन के, दोनों पानी भरा हे भाई। तोर चूल्हा कैसे टूट गया हो? तोर चूल्हा? हाँ? बन गया। मेरा बन गया। ये करिया माटी के खिलौना मन अच्छा दिखत हे, मन उग्गर उग्गर दिखत हे। भर भर है, टूट गया सब है। अरे तेरी तो रंधाई। क्या सब्जी बना रहे हो? मैं आलू भाटा। मैं आलू भाटा नहीं खाऊंगा, मैं चिकन खाऊंगा। चिकन खा। ठीक है, तो बाला, ठीक है, अच्छा लगेगा, ठीक है। चिकन बनेगा ना? नहीं, मैं टूट गया, ओ नो। ओ मैं मारूंगा चिंटू। ओ नो, हाँ, रख दो, रख दो। और परी दीदी आपको खाना बना बना के देगी, आप खाना, ठीक है? वो दीदी है ना, भैया हो ना, आप भैया हो ना, भैया लोग नहीं बनाते हैं, ठीक है? दीदी बनाएगी, हाँ। अब ये संगवारी हो, शंकर भगवान म आज अक्ती हे, त मतलब मटकी भी रख दिए कलसा, अउ जब तक मतलब ये महीना भर पूरा रही हे, रुई लगा दी हे, थोड़ा थोड़ा टपकही कहिके। ये दे सुहाना वो आगे खाना बनाए बर। खुसर जा, खुसर जा ना, खुसर जा। आज बरात आही त आज खाना बनावत हन कहिन। आज बरात आही त खाना बनात हन। भाजी। भाजी तो खवाबे बरतिया मन ला। हाँ। ठीक। का भाजी हे? एहा, का करमत्ता भाजी। करमत्ता भाजी। लहसुन मिर्चा के चटनी। बंद कर दे। संगवारी हो, ए मेर तो पूजा हो गया हवय तुलसी म भी अउ भोलेनाथ के भी, है ना। अब जाथन हमन ह बारी म दूबी अउ आमा के पेड़ के ना पानी डाले बर, पानी डालबो अउ चावल छींच के आबो। तो ये दे आगेन हमन ह बारी म, पहिली एमे रितोरे था दूबी म। संगवारी हो, ओ आमा के पेड़ म अउ तुलसी, दूबी म, दोनों म छींच डाले पानी ले, मतलब डाल डाले अउ चावल भी डाल डाले। अब जात हन, अब अपन भांचा ल दान करबो, है ना? तो चला चलथन। संगवारी हो, अपन भांचा ल दान करे बर मैं ह निकाल ले हव चावल, दाल, नमक, मिर्ची अउ पैसा अउ मरकी भी हेवय, ओहू ला दूहूँ। तो चला चलथन। तो ये दे संगवारी हो, आमा ल भुला गे रहेंव, तो आमा भी ले दे निकाल के ले आए हव। अउ ये दे बैठे महानतम, ए महानतम, अउ दे अम्मा रखे ओकर मरकी ला। तो चला एला देथन। किसको खाओगे? किसको खाओगे? हाँ, अभी नहीं खाए, बाद में खाओगे, बाद में। सेहत का हो या अच्छा दिखने का, सभी राज को अंदर नीचे किनारे पर। अच्छा, पकड़ इसे। ईवियन की शक्तिशाली एंटीऑक्सीडेंट प्रॉपर्टी करे आपके सेल्स को अंदर से नरिश, तो फर्क दिखे बाहर। अरे, इसको ये पकड़ो, इसको ये पकड़ो। हो गया, पकड़ ली। अब इसको भी रख दे। लो, अब जय कर ली तुम तो। खुश रहो, बोलो। जोर से बोलो। इसका एक्टिव ब्लूम फॉर्मूला दे डिटर्जेंट से 10 गुना बेहतर सफाई और मारे। तो ये तो संगवारी हो, मैं हा दे दियो अपन भांचा ल दान कर दियो, आमा अउ मरकी अउ चावल दाल अउ पैसा करके, है ना। अब वो मरकी के पानी पी सकत हन, आमा खा सकत हन, है ना। तो चल, अब चलथन, मरकी में पानी भर के देखबो, है ना। त जब तक दान नहीं करे रहिबे, अक्ति म मरकी ल दान नहीं करे रहिबे, अउ आमा वामा दान नहीं करे रहिबे ना, तब तक आमा नहीं खावय अउ मरकी के पानी नहीं पियय, है ना। त अब तो दान हो गया, अब हमन खा भी सकत हन अउ पी भी सकत हन। संगवारी हो, अभी शाम के 6:45 हो गए हवय अउ मैं करत हव खाना बनाए के, मतलब खाना बनात हव गोभी आलू के सब्जी अउ एती बर भात, अउ पापा बर आटा सान के रख दिए हव। देखो ना, मंकी बनाए हो। हो। ए मंकी आगे हो, तैयार हो के, नहा के। आप नहाए हो? जल्दी बताओ, आप नहाए हो? नहाए हो कि नहीं, पहले बताओ। अउ एती बर दे मटकी में भी पानी भर के रख दिए हवन। अभी भरे हव, शाम को, सुबह मतलब भर के पूरा रख दिए रहे हव। हाँ, दिन भर भराए रहिसे। अउ अभी धो धा के फिर से भरे हव पिए बर। है ना बेटा? है ना नन्नी? है ना नन्नी? नन्ने के पाउडर नहीं निकले रे। ए, नन्ने के पाउडर नहीं निकले। ये खाना बनाथे ना, खाना बना सकथे बेटा, तेरा मम्मी के साथ खाना बना ले ना। ए दादा, ए दादा, लूटाथे। मम्मी के साथ खाना बना ले ना। बाय बोल दे, बाय। अब ना हम लोग खाना खाएंगे, तब मिलेंगे, बोल दे। तो संगवारी हो, अभी सुबह के 9:30 हो गए हवय अउ हमन सब झन एमेर बैठे हन। एती तुहर मामा, नन्हे, चिंटू, एती परी अपन लिखाई पढ़ाई करत हवय। देखा थे मन ला। ए, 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 गिर जाबे ता, दांत टूट जाई ता। कोनो शादी नहीं करी, भोभली हो जाबे तो बेटा, बहू नहीं आई रे। अउ रोवत हे, ओकर मम्मी सब्जी बनावत हे त तेल भाजी हमन ला नहीं आवे बनाए बर, मतलब मैं पहली कभू नहीं बनाए हवं, त अभी वो बनात हवय, है ना। लाल चेच मोर फेवरेट, अउ त हमन एला भी खिलात हन, अउ भात अउ लौकी दाल मैं बना के आ गे हवं। का हो गे, का हो गे, का हो गे? देखा, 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 कैसे रोते नन्हे, देखो, देखो, नन्हे कैसे रो रहे हैं, देखो, देखो, ए, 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 ए। कैसे रोता है चिंटू? तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, अउ मतलब अभी 6 ही बजे, 2 मिनट बाकी है, मैं खाना बनाना स्टार्ट कर दिया हूँ, काहे कि गर्मी बहुत ज़्यादा हो गई हवय। हाँ, तेखर ले, तो एती बर दाल चढ़े, एती बर गोभी अउ आलू के भुजिया बनात हूँ। गोभी अउ आलू भी भुजात हवय, अउ एती बर छोटी बैठे एखर कर आटा सनवात हूँ। थोड़ा बहुत हेल्प करत हवय मोर, अउ लिखाए बर तो पूरा लिखा गे, हमन के कंप्लीट हो गए हवय, अब बस जमा करना बाकी है, है ना। तब चला, आप मन से सीधा थोड़ा देर के बाद मिलबो। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 40 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं ह खाना पीना बनात हूँ, काबर कि आज नाश्ता वास्ता नहीं बना रहा हूँ, अउ पापा बर दलिया बना दे रहा हूँ, दलिया खा के स्कूल चल दिए, अउ भात बच गे रिहिस हवय, ओला तल दिए हूँ, तो तोहर मामा खा लिसे, अउ रोटी भी बचे हवय, तो ओला कोई नहीं खाए अभी तक। हमन ह नींबू पानी पी लिहन, त भूख नहीं लगत हवय, है ना। अउ एती बर दाल अउ सब्जी बन गए हवय, है ना। अउ एती बर भात चढ़े हवय, है ना। अउ अभी मैं ह दाल, लइका मन सब झन खाथे ना सुबह टाइम, त ओखर बर सब झन बर दाल बनाए हव लइका मन बर, अउ हमू थोड़ा बहुत खा लेबो दाल। अउ भाजी सब्जी बने हे, अउ आलू के चटनी पीसूँ, है ना। अउ देखत हन, अगर छोटी उठ जाही त करेला वरेला अगर तल वल दिही त, है ना। तो चला, पैना मोर आगे, अब एला फोड़ लेथव मैं ह, ओखर बाद फिर आप मन से मिलथव। त एती संगवारी हो, पैना ल फोड़ लिए हव, है ना। अब एला मैं ह ढक के रख देथव, डपकही, डपकही त एला पसाहूँ। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन ओमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। रेखा यादव के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ अंजलि सोनकर के भी जन्मदिन हरे, त ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ साधना के भी जन्मदिन हरे, तो ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। भोलू जायसवाल के भी जन्मदिन हरे, तो ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओकरो हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ मनीषा वर्मा के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।